जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज हरे होली के सेकंड दिन और हमन जाथन मोर मइके घूमे बर, काबर कि हूँ, नानी घर जाओगे? आज हम जाबो। कौन कौन जाएगा? वैभव जाएगा। हाँ, वैभव जाएगा, वैभव जाएगा। वैभव जाएगा? नाना घर जाएगा? राधे राधे बोलो सबको, राधे राधे। लल्ला, राधे राधे बोल दे बेटा सबको। तो संगवारी हो, आज हमन जात हन मम्मी के घर, काबर कि मतलब पति देव भी साथ में जाही, काबर कि ना दुकान ला बढ़ा दे हन आज, काबर कि वो सब माहौल आज के सही नहीं रहा। होली के 2 दिन तक बंद रखबो करके सोचे रहे हन, तो सोचेन कि एक दिन यहाँ घूम डले हन, तो एक दिन वहाँ घूम के आ जाथन, ऐसे तो समय नहीं मिल पाए करके। तो वैभव, मैं और वैभव के पापा तीनों झन जाबो। कैसे वैभव? बूम, ओ दे। हूँ, हूँ, कहाँ से वो? ओमा घुस जी, जी, पैर दियो ना जी, वो तो घुसा दिस, घुसा दिस। ना तो थोड़ी घुस जी हो, हाँ। वो नहीं घुस, पर पैर में अटक जी ना। नहीं अटक रहा। अब मम्मी ह अपन समधी बर रोटी जोरत हे खाही करके ना मम्मी। हलवा जोरा बनाए बर नहीं आए मोला। वाह, एक नंबर बने हे, तेरे बनाए नहीं आएगा हाथ। और देख तो चल, यार, ये दे वैभव। चला। मत ना जी, बेचारा लइका ल तहूँ हा। ओ। चलो। वैभव, मामा कैसे पहना दिए ले? वैभव बेटू को चश्मा पहना दिए मामा जी। ये, यो, यो, हनी सिंह, दिख, दिख। ये करके दिखा, ये करके दिखाओ। पहनो तो, उसको पहनो आप, पहनो, पहनो बेटा। ये वैभव हीरो बन गया। अली दादा, अली। ओ। मामा को पहना दे बेटा। वैभव, मामा को पहना, मामा को। ताए, ताए, ताए। तो संगवारी हो, दोपहर के बाद से अभी व्लॉगिंग होत हे, काबर कि थोड़ा से मम्मी से, जब मम्मी आइस ना नहा धो के, मैं आहों, तो मम्मी नहा धो नहीं रहिस, ओकर बाद ऐसे तो बातचीत में ही कैमरा ला उठाए बर ही भुला गे मैं तो। और ये देखो वैभव बेटू ला, शाम होते ही खाना पीना बनाए के तैयारी करत वैभव। कैसे वैभव? हाँ, इसको छील बेटा, इसको छील, प्याज को छीलो। कैसे छीलती है मम्मा? अब ये करके स्माइल करेगा वैभव। गुदु, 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 गुदु। नहीं बेटा, उसको खाते नहीं, छीलो उसको। तो संगवारी हो, मम्मी ह ओती रोटी वगैरह सानत हे, आटा वगैरह सानत हे, और मैं यहाँ बनाहूँ पनीर के सब्जी। फर्स्ट टाइम बनाहूँ, ये देखो, फर्स्ट टाइम बनाहूँ। अभी तक मैं एक भी बार बनाए नहीं हूँ। पति देव हमेशा बनाथे, मतलब जब भी पनीर सब्जी बनाना रहिथे, काबर कि मोर से बिगड़ जाथे, मतलब बिगड़ जाही मोर से करके ना, मैं ट्राई नहीं करे हूँ, बट बोलथे ससुराल में हो तो ते बना, ऐसे करके बोलथे, ओकर नाम से मैं बनाहूँ। और ये भाई ला के रख डले हे मटर और एती हे पनीर, तो चलो फिर बनात हूँ। अब वैभव तो देखो शैतानी करे के लिए किचन में आ गई। मैं जिहाँ जिहाँ जाहूँ तिहाँ तिहाँ वैभव आथे। कैसे वैभव? रोटी नहीं बेलना है बेटा, अभी चल, आज नानी के पास चल। आजा। इसको पकड़ो आप, पकड़ो इसको, चलो आप। चल। चलो। छत में लेके जा। जा ना, ऊपर में खिला ना। तो ऊपर में है। ऊपर में कोई नहीं। मोला ऊपर जाके मन नहीं लगा तभी देख तो बाबू तोर बेलना धर के आवत देख। खिला बाबू ले तो बाबू। पापा मेरे को खिलाओगे कि नहीं खिलाओगे बोलथे। देख कितना मस्त बेटा है, रोटी बेलत जी, और देख कैसे। देख, देखबे एक बेलना मत दे दे, उही डहान ओकर। खुद एकदम कंझट लगा था। एक दिन में बोरिया गे ससुराल में। रोटी बना लेना बाबू। गोल गोल, गोल गोल रानी, इतना इतना पानी, गोल गोल रानी। कैसे? पापा को दे दो, पापा को। ओ, कहा देगा? कहा तो बात करत जी, बात करत हे। अब अगर छट्ठी के समय देखे हैं, तो एकदम छोटे से रहिस हवे, इतना बड़े हो गए 2 महीना में। त संगवारी हो, होली तिहार तो मना गे, अब हम जाए के पारी आ चुके हैं और दुकान पानी फिर से धंधा पानी में लगबो। नहीं, वो दुकान खोलवाओ। कैसे हम? हाँ? जोरा जोरी में लग गया मम्मी है, हमारे मन के लिए तिहरिया रोटी जोरा। ए ले रीना, ढाल ले, जात ना, धरना हाथ ना। रीना, ए ले, आ धर ले। ए ले, तो जब हम देना मम्मी, रुक ना, रुक ना, जोरा दे, ए ले, जोर लेते। नहीं दादा। ए, धर ना, नहीं, मम्मी, नहीं। नहीं, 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 आप मत दो, आप मत दो। आप मन दूध अलग अलग। ये देखा जाना। तो संगवारी हो, देख सकते हो, फेवरेट चीज तो नमकीन है, ये बिड़िया हरे। तो बेचारी मम्मी अपन सासू मम्मी बोला था, अपन सब दिन में तक जरूरी ना मम्मी। ओ, का जाने। नहीं, अंदर मैंने तो बना सकते हैं, हम के लहसुन जोड़ देते। का हो गया? सब झन बर तो बना। बस, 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 उतना जोड़। आज तो समझ लो मम्मी, दाल मोला नहीं दे, हाँ। हाँ? नहीं दे, दुकान में बैठे बैठे खा देथे। सही में। अपन चार समझे, हमें अलग अलग झिल्ली नहीं देते। ए दे, हे, उधर डाल, उधर डाल, मोला के नाने दो ठो झिल्ली बेटा। ले ना, वहाँ डब्बा होई के मार। बिन ले ना, बिन, ए, बिन आ जाई बेटा। मैं चाहूँ कि मैं खाऊँ। ज्यादा का मतलब? बस हो गया ना। करते करते घर आ गए। सही ना रहे का सकता बेटा। ये मीठा है बस, वो जो गुड़ चपके ना मान, वहाँ ये जाते नहीं, जाते नहीं, थोड़ा सा बस, बस। गुड़ चपके वाला मतलब? गुड़ चिपका है, वो। शक्कर वाला। तिहार बार भी मन आ गए, मइके से भी घूम फिर के आ गए। अब काय करबे, अब घर जाए पारी आ गए, फिर से अपन दुकान धंधा पानी में लगेंगे ना आगे। मसूर वाले की जरूरत वो वाले, वो वाले। ए, मसूर पे दे। ये ले खाए। मसूर वाले खाबो। मोला अच्छा नहीं लगे। मोला अच्छा लगथे। लहसुन। नहीं, ये वाले लगथे। मोला जोर दे। खाई खा। मम्मी तो बोलते ना खाता, नमकीन जोरे हाथ मम्मी। ये सब मोर पेट में जाता नहीं है, देख। मम्मी। तो बेटा मजा आ रहा है। बेटी बेटा हो गया था रे लल्ला। गड़बड़ खा गया था। अरे, बाबा तो बांसुरी बजा रहा है। सदा, सदा भगवान रक्षा करे, कल्याण करे, मंगल कामना करे, खूब कामयाबी दे, हर विघ्न बाधा दूर करे। बाबा देख ना, तो संगवारी आ जाना बेटा वहाँ से। नहीं, ले, शाम को निकाल दे हो। है नहीं? ये ले, ये ले, खाते। तो चलो संगवारी हो, सीधा घर जाए के बाद आप मन से फिर से मिलबो। जाती बिराती दादी दादा के प्यार। हाँ, पोछा थे। ये लग गया करके पोछा थे दे। बाबू साइकिल भी पकड़ना है। हाँ। बाबू साइकिल। हाँ।